बोलना का चाहत हस यार? ओहो, ते तो मोर बात ला समझत ही नहीं हस, पहली मोर बात ला समझे कोशिश तो कर। देख, बात ला जलेबी कस गोल गोल मत घुमा। का बात हे, कैसे बात हे, सीधा साफ साफ बोल यार। ए घुमा फिरा के घिसी पिटी बात मत बोल। का बात हे, तेला साफ साफ बोल दे। देख राजा, तै तो अपन बाबूजी ला बता डरेस, लेकिन मोर पास अतना हिम्मत नहीं है कि मैं अपन पापा ला जाके ये सब बात ला बता सकों। अउ अगर बता भी डरहूँ ना, तो मोर माँ पापा ना ये हमर रिश्ता बर बिल्कुल नहीं माने। अच्छा, एक बात बता, अरे कम से कम अपन बाबूजी मम्मी ला तो मना सकथस यार तैं ह। मोर खातिर नहीं मना सकस? मोर पास अतना हिम्मत नहीं है, मैं नहीं बता सकूँ अपन पापा ला। अरे यार, अरे बाबूजी, जब एक बात बताओ, एमे मना का बात है? अरे रिश्ता लेके जाबो मैं, ओमे का है? नहीं राजा, ऐसे नहीं हो सके। मैं ऐसे कैसे अपन माँ पापा के मान सम्मान, इज्जत ला, मर्यादा ला साइड में रख के मैं तोर संग शादी कर सकथों, बता तो। अच्छा, का बात बोले? एक बार फिर से बोल। ओहो, मैं अपन परिवार के खिलाफ जाके तोर संग शादी तो नहीं कर सकों ना राजा। अच्छा, मतलब अपन बाबूजी के मान, मर्यादा, इज्जत, हाँ? अच्छा खुशी, मोला एक बार बता, जब मैं तोला प्यार के इजहार करेंव, जब मोर प्यार ला स्वीकार करेस, तब वो समय तोर बाबूजी के मान, मर्यादा, इज्जत याद रहिस, हाँ? अरे जब मैं तोर बिना एक पल रह नहीं सकों, वो समय अब तब मोर से दूर जाना चाहत हस? अरे ओ पगली, अरे मैं तोर बिना एक पल रह नहीं सकों, तब तैं ए का बात बोलत हस यार? अरे पगली, मैं तोर से शादी करना चाहत हूँ, कोई गलत काम तो नहीं करत ना? और तैं बोलत हस कि अपन बाबूजी के मान, मर्यादा, इज्जत। अरे जब मोर से प्यार करेस, वो समय याद नहीं है तोला अपन बाबूजी के मान, मर्यादा, इज्जत? बस राजा, बस, बहुत हो गे। मैं अपन परिवार बर तोर असन कई झन राजा ला कुर्बान कर सकथों। हो सकी तो आज के बाद मोला भूल जाबे। अच्छा, कितना आसान से बोल देस ना कि हो सके तो मोला भूल जाबे। अरे पगली, अरे काकरो से सच्चे दिल से प्यार करेस ना, तब समझतेस कि प्यार का होथे। अरे तैं तो मोर प्यार ला समझ ही नहीं सकेस यार। अरे आज तो तैं गिरगिट ला घलो मात दे के रख देस। अरे जतना पन तो गिरगिट रंग नहीं बदले ना, ओतना पन तो तैं रंग बदल के दिखा देस तैं। अरे का का सपना सजो के नहीं रखे रहूं मैं। अरे ये दो चार दिन के प्यार में ना, ये दो चार दिन के मेल जोल में, हे राजा, अपन पूरा जिंदगी भर के सपना सजो के रख डारिस रे। मगर तैं तो मोर प्यार ला समझ ही नहीं सकेस यार। हे खुशी, सच में देख, बोल दे कि तैं जेन बात बोलत हस, ये सरासर झूठ है, सरासर मजाक है यार। ये कोई मजाक नहीं होय राजा, यही सच है। अउ मोर परिवार जहाँ चाही ना, मैं वहीं शादी करूँ। अपन परिवार के खिलाफ जाके मैं तोर संग शादी नहीं कर सकूँ। अच्छा, मतलब तैं मोर से दूर जाना चाहत हस? हाँ, मैं तोर से दूर जाना चाहत हूँ। अरे यार, अब ये लड़की ला मैं समझाओं तो समझाओं कैसे? अरे मैं एकर बिना एक पल जी भी नहीं सकूँ यार। अरे एकर बिना रह भी नहीं पाओं। अरे एकर बिना तो अपन जिंदगी जीना तो छोड़, एक पल रहना भी मुश्किल हो जाथे यार। अब एला मैं कैसे समझाऊं? अरे यार, मैं तो बाते बात में ये भी बात भुला गया हूँ कि एकर लिए जो दीवार कर ले जो घुंघरू बाई मोहनी दोई बना रहिस, ओला ला हूँ। और एकर ऊपर बेकार में चिल्लाथों यार। अगर चिल्लाहूँ तो बात बात में झगड़ा हो जाबो, मोर बात ला माने बर इनकार कर दिही। लेकिन एला कैसे मनाऊँ अब? झगड़ा तो हो गया। चल, जैसे भी भुला फुसला के मोहनी दोई ल खवा देथों, ओकर बाद तो ये हमेशा के लिए मोर हो जाही। एमे टेंशन लेके का बात है? बेकार में मैं टेंशन लेत रहूँ। अच्छा खुशी, अब का होगे? अच्छा सुनत हस? अरे यार, बेकार में आके मैं तोला चिल्ला दे रहूँ ना। अरे बेकार में तोर पर गुस्सा करत रहूँ। अच्छा सुनत हस? अरे आज के दुनिया में ना ऐसे लड़की बहुत कम देखने मिलथे यार कि जो अपन मम्मी पापा के मन मर्जी से शादी करथे। अरे आज के दुनिया में तो सब अपन मम्मी पापा की इज्जत ला बदनाम कर देथे, लेकिन तैं तो अपन प्यार ला कुर्बान करके अपन मम्मी पापा की इज्जत के खातिर ओकर मर्जी के खिलाफ शादी करत हस यार। वाह खुशी वाह। अरे तोर जैसे लड़की से प्यार करके आज मैं बहुत खुश नसीब समझथों यार। अच्छा सुनत हस? आज देख, आज हमर दोनों झन के त आज अंतिम मुलाकात है। एकर बाद तैं कहाँ रहबे, मैं कहाँ रहूँ, कोई पता नहीं। कभी मिल पाबो कि नहीं मिल पान, एकर भी कोई ठिकाना नहीं, पता है। लेकिन आज ना मैं खुशी के मारे तोर बर कुछ चीज ला रहे हूँ, मना तो नहीं करबे? का लाए रहेस? अच्छा सुनत हस? अरे पगली, हमर महासमुंद जिला के ना एकदम फेमस पान दुकान वाला कर ले फेमस ला हूँ, तोर लिए खास तौर पे। अरे लेकिन मैं तो पान खाऊंच नहीं। अरे यार, कम से कम मोर एक आखिरी इच्छा है, एला तो पूरा कर सकथस। हाँ ले ठीक है। अच्छा पक्का में ना? और सुन, ये जो पान लाए हों ना, सिर्फ तेला अकेला ही खाबे, कोई ला मत, नहीं पूरा बस्ती भर के ल बांट देबे जा। ठीक है, तैं बोलत हस ते सब झन ला दे दूँ। कैसे पागल लड़की है, कुछ भी है, तब तोर लिए ला हों तो तैं नहीं खाबे तो कोन ला देबे? ले ठीक है, मैं अकेला ही खाहूँ। पक्का ना? पक्का। चल ठीक है खुशी, अब कब मिलबो ना कब। बाय। बाय। अब दाई ला कहाँ खोजों मैं, हाँ? दाई! ए दाई! कोन है रे? तोला आवाज नहीं चिन्हात हे वो? ए दाई, बैठे बैठे भुला गे रहेंव वो। चल ना दाई, घर जाबोन वो, अब्बड़ बेरा हो गे हे। चल, चल, चल। कैसे नहीं आत हे, कहीं याद करत रहे हों तोर। वो मोर सहेली मन आ गे रिहिस ना, त उकरे मन संग इही हरे तोर संगवारी? हाँ, इही। चल, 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 चल। चल। डोकरी दाई वो। फेर का होगे? एसो मोर बिहा कराबे वो। हाहो, हाहो। डोकरी दाई वो, ये सो मोर बिहा करा दे वो। डोकरी दाई वो, ये सो मोर बिहा करा दे वो। गरू लागे मोर जवानी, गरू लागे वो, गरू लागे मोर जवानी, गरू लागे वो। ए डोकरी दाई, डोकरी दाई वो, ये सो मोर बिहा करा दे वो। डोकरी दाई वो, ये सो मोर बिहा करा दे वो। ये सो मोर बिहा करा दे वो। ये सो मोर बिहा करा दे वो। अरे यार, अभी तक खुशी के कोई पता नहीं है। अरे देवार मन बोले रहिस कि जैसे ही मोहनी देवई ल खोही, पीछे पीछे भागते हुए मोर आही करके। लेकिन देख ना, वो साला मन 10-10 हजार मांगत रहिस हे। अच्छा करेंव कि पैसा ल नहीं देंव, तो ओकर मोहनी देवई के कोई गारंटी है? देख ना, अभी तक वहाँ घंटा भर हो गया, लेकिन अभी तक खुशी के कोई पता नहीं। फिर भी, अरे खुशी ला दिलो जान से प्यार करथंव, थोड़ा देर अउ सही, ओकर इंतजार करके देखथंव। ए दाई, ए का जाति हे दाई? अच्छा, मेला होइस त लइका मन गंवा डारे होही, का चीज हे दाई? खोल के देखो। ए दाई, यहाँ त पान ला लइका मन गंवा डारे हे वो। बने नी धरथिन या लइका मन ह घलो। ए दाई, कइसे लागथे दाई? मोर शरीर ह जवान असन, मोटियारी असन लागथे दाई। काकरो सन प्रेम मोहब्बत करों तइसे लाग। चल ना घर जाबोन वो, इच कर खड़े हस ते, हाँ? चल, चल, रेंगत रह। त मैं जात रहूं, ते आबे? हाँ। अउ जल्दी आबे दाई, ज्यादा देरी मत करबे, हाँ? मैं जल्दी आत। हाँ। अरे यार, अरे देखत देखत 1 घंटा से लेकर 4-5 घंटा हो गया, लेकिन अभी तक खुशी के कोई पता भी नहीं चलत हे। अरे ए खुशी, कहाँ हस रे पगली? अरे जल्दी तो आ जा यार। अरे अउ अतना मत तड़पा, अब कहाँ खोजों, कहाँ जाऊँ? अरे ओकर सामने जाहूँ तो अब कान ल खाही, क्या देखा है? अभी तो कोई पता भी नहीं चलत हे यार। अब थोड़ा देर और इंतजार से, अरे अतना देर तक इंतजार करेंव, 1 घंटा, 2 घंटा और इंतजार। परसा फूल के लाली लाली, गोंदा फूल के तिंवरा, का तैं मोला खवाए मतौना, मात गे मोर जिवरा। का तैं मोला खवाए मतौना, मात गे मोर जिवरा। परसा फूल के लाली लाली, परसा फूल के लाली लाली, गोंदा फूल के तिंवरा। का तैं मोला खवाए मतौना, मात गे मोर जिवरा। का तैं मोला खवाए मतौना, मात गे मोर जिवरा। मात गे मोर जिवरा, मात गे मोर जिवरा, मात गे मोर जिवरा। ए दाई, इही ल खोजत हों, अउ ए करा खड़े हे। ए, इही हरे, ए राजा, ए राजा। हैं? अच्छा, खुशी? हाँ, राजा। कइसे अब्बड़ बिरमाएस यार? अरे पगली, कतका जोर के तोर इंतजार करत हों। सुन ना राजा। का हे? तोर बिना ना मैं तरसत रथों यार। अच्छा, अरे पगली, जइसे तोर हाल हे ना, वइसने मोरो हाल हे जी। हाँ, अरे पगली, तोर बिना तो एक पल भी जिए के मैं सोच भी नहीं सकों। महूँ ह यार। अच्छा। हाँ। त कइसे मोर से झगरा करत रहेस यार तैं? अब कइसे करबे यार? माँ बाप के इज्जत मर्यादा अउ डोकरी दाई आ रहिस ना। अरे, डोकरी के बाते मत करो, डोकरी थोथना ल देखे नहीं पावे, थक कुचरहूँ एक। नहीं यार, सियान सामरथ आदमी हे यार। ओकरे सेती तो ओकर इज्जत करथों, सियान हे करके। कहीं एक घाव ढकेलहूँ, पट ले हाड़ा। नहीं यार, वइसा नहीं करे। त कइसे करथे? हाँ राजा। का हे? अच्छा सुन यार, एक बात बता, तैं अतका देख बहुत ये करत रहेस। अब देख, तुँहर घर वाला मन मोर संग शादी करे बर तोर बात ला नहीं माने। हाँ। एक काम करथन, चल कोनो मंदिर में जाके ना शादी कर लेथन। चल ना। एक काम करबो? इही का चल देथन, ए दे मंदिर हे अभी। मंदिर नहीं। हाँ। महादेव घाट जाबो अउ शंकर भगवान के मंदिर में मस्त जाके शादी कर लेबो। ले, ठीक है भाई, चल। अच्छा? हाँ। पता है पगली, मैं तोर से बहुत ज्यादा प्यार करथों, समझे? वइसने त मैं या महूँ अब्बड़ प्यार करथों या। अच्छा? हाँ, सुन ना। का हे? तोर सुरता म या 4 बजे सुते रथों ना, नींद नहीं आय। पगली, तैं दिन भर सुते रहबे त कहीं रात को नींद आही? तोर सुरता म या। सुन ना। का हे? अउ खाए रथों ना 4 बजे, मोला भूख नी लागे या। संझाती के बेरा खाबे त कहीं भूख लागही? तोर सुरता में। अच्छा, मोर सुरता में? हाँ। अरे, इतना भी पागल का होना यार। अच्छा, एक काम कर, अब देख, कोई देख लिही हमला, कोनो आ जाही, त फेर देखही, एकर से चल जल्दी महादेवघर जाबो अउ शंकर भगवान के मंदिर में शादी करबो, ठीक है? ले, ठीक है। अच्छा, पहले सुन ना। हाँ। मंदिर जाए के पहले एक बार अपन शकल ला दिखा। नहीं जी, हमर शकल ला देखबे, हमला धक धक लागथे। अरे, जब उतना दिन मोर सामने में रहत रहे त धक धक नहीं लागत रहिसे, अब वो सामने में आबे धक धक लागही। अरे यार, देख, जब से झगड़ा करके गे हस ना, तब से मोला एकदम बेचैनी छा गे रहिसे यार। अब जब सामने आ गे हस, तोर चेहरा ला एक बार देखना चाहत हों। सुन ना, पाछू देखबे। अरे यार, अभी देखहूँ ना, अभी। नहीं जी, धक धक लागथे यार। अरे, धक धक ला छोड़, अब सामने मा चल। लाज लागथे। अब लजाना ला छोड़ खुशी, अब शादी करना है ना? शादी के बाद देखबो। अरे, सात बंधन के सात फेरा के बंधन में बंधना है। चल, सामने आ, चल, चल, चल। ले, ठीक है। अच्छा, खुशी। राजा। ए, ते कहाँ टपक गे? या, नी जानत हस? अरे तो देख, मोर हाथ छोड़ पहली, मोर दिमाग खराब है, वो दिमाग मत कर, कनपट ला दूँ नी। नी, सही लेबो या। अरे डोकरी, मोर बात ला समझ। सुनत तो है यार डोकरा। का पहली बात मोला डोकरा मत बोल, समझे? नहीं तो इतना मारे मारहूँ, इतना मारे मारहूँ नी। अभी नहीं मारना यार। अरे बात ला समझे कोशिश कर। समझा तो यार। अरे डोकरी। काय डोकरा? मोला डोकरा कबे? ना जी। तो जी घला कथे मार। त अपन के घर वाला जी नी कबो त काय? अच्छा, एक बात बता। हाँ। ते मोर संग कब शादी करे डोकरी? अरे आईना में जाके अपन शकल ला देख। चल ना, अभी देखबो दुनों झन के। अरे चेपटी। गोल। देख, ते मोर बात, मोर दिमाग ला मत सरका, एक तो खुशी की वजह से बहुत दिमाग खराब है, ऊपर से ते कहाँ लागे? हाथ छोड़, चल। सुनत हस? का? ए। का हो गे? कुछ बता बे। अउ पान ला खवा के, अउ मुँह ला रचाए। पान ला खवा के, अउ मुँह ला रचाए। का मोहनी डारे राजा नशा मोला छाए, का मोहनी डारे राजा नशा मोला छाए। पान ला खवा के मुँह ला रचाए, पान ला खवा के मुँह ला रचाए। का मोहनी डारे राजा नशा मोला छाए, का मोहनी डारे राजा नशा मोला छाए। कत्था चूरा अउ सौंफ अउ सुपारी, रचना रिमझिम के नशा लागे भारी। कत्था चूरा अउ सौंफ अउ सुपारी, रचना रिमझिम के नशा लागे भारी, रचना रिमझिम के नशा लागे भारी। अउ तीर मा बला के काबर बिजराए, अउ तीर मा बला के, अउ कमर ला हलाए। का मोहनी डारे राजा नशा मोला छाए, का मोहनी डारे राजा नशा मोला छाए। पान ला खवा के मुँह ला रचाए, पान ला खवा के मुँह ला रचाए। का मोहनी डारे राजा नशा मोला छाए, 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 का मोहनी डारे राजा नशा मोला छाए। चल ना जाबो मंदिर, मंदिर जाबो या। मंदिर में जाके घंटी बजाबे। मैं घंटी बजाहूँ ते पानी नहीं रुकबे। ए डोकरी, काय डोकरी? प्यार से समझात हूँ, समझ गेस? मोर हाथ ला छोड़, नहीं तो सच में तोर उमर के लिहाज करत नहीं, वहू ये लिहाज करत छोड़ दूँ, पड़ा पड़ दे दूँ, बता दो। सुन ना। का? बैठबो एकरा। मैं नहीं बैठूँ, चल, खड़े हो, खड़े। अरे ये, देख, देख डोकरी। देख डोकरा। चुप! मैं डोकरा का मैं साले। गारी दूँ तो समझ नहीं। अब्बड़ दबकाथस। लात मैं दूं नहीं। अरे हाथ छोड़। एक बात बताओ। जिसने आहों तिसने मारथस। देख, मैं तोला मस्त सुंदर एक उपाय देहूं, ठीक है? देख। देख। एती ल देख, ओती ले, ओती ले। ओ देख, ओ एक झन साफी पट। नहीं, नहीं, नहीं। बात सुन। एक झन टोपी लगा है। ओ मन ना तोर लगे एकदम फिट है। नहीं जामे, नहीं जामे, नहीं। ए बाबा ला। नहीं, नहीं। देख, मोर सब्र के इम्तिहान मत ले डोकरी, बतात हों। काय डोकरा? मोला डोकरा। ना जी। मोला जी, मोला जी कबे? ना। अब्बड़ मारथस या, ओको दिन हमर दाई का भाग जाबो। जा तो भाग ना, मोला का मतलब है? दुनों झन भागबो। इस साले में एकर घर में एकाध झन नहीं होई का, डोकरी के कोनो चिंता नहीं होई, आके नहीं लेके जाती? ना जी। अरे हाथ ला छोड़, ऐसे धरे जानो मानो साले फिर भी कोन में चिपका डारे है। ना जी। अब जी का त का जी घोंटा कहूँ? ए, का घोंटा? ए, आनी बानी मत कर डोकरी, माँ कसम, मोर मुंह बिगड़िस नहीं। त महूँ नहीं कहूँ बे साले राजा। मोरो जी। मोला बे साले कबे? त मोरो जी रिस निकाला खी राजा साले। नहीं कहा यहाँ, अपन के घर वाला नहीं कहा राजा। साले मैं तोर घर वाला हूँ। ना जी। मैं नहीं जाऊँ, जाऊँ। ये दे दाई। जा, जा बे। दुनों झन। हाँ, हो जा। बैठ जा। तहू बैठ, तपस्या में बैठन। मया मया लागे मोला। पूरा जवानी मया उतरेला। मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए राजा रे, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए राजा रे, मया मया लागे मोला। जब ले देखे हो तोर सूरतिया, नींद आवत मोला रे रतिया। जब ले देखे हो तोर सूरतिया, नींद आवत मोला रे रतिया, नींद आवत मोला रे रतिया। मया मया लागे मोला, ए राजा रे, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए राजा रे, मया मया लागे मोला। काय डोकरा? माँ कसम, मोर हाथ ला छोड़ दे। माँ कसम, कुछ झन दे देथिस भगवान। साले बूढ़ा तुम्हारे मेला का नहीं रे। ओको झन। मरे के मेला प्यार का। ना वो। अब तुम मनो को कबे। नहीं, ओको झन दे देथिस। घर नहीं जास ना? नहीं जा। ये दे दे तपस्या भिड़ा। बैठ। ये दे। देख। चल हट। साले लता पे। लात का से उठा हट। काय लखुन दारे हते चिकला हो। ये बात सुन। ते है ना? हाँ। 5 दिन नहीं खाबे त मर जाबे। अउ मैं एक हफ्ता जी सकत हूँ। वाह। ते है एक दिन नहीं खाबे ना त मर जाबे। मैं हा 15 दिन नहीं खाऊं त जी जाहूं। अच्छा, हाँ। ले देखथन जा। साहे हड़ाए। डोकरी ले का झन आँख नहीं लेती ना। ना जी। भाग रे उधर। मोर दिन में मत आ। साले गांव वाला मन देखी काली बिहना कुन कही। दोनों डोकरी डोकरा बैठे कहीं ना जी। डोकरी डोकरा कही। ना। अरे बिहना कुन कही नहीं। इदी, इदी, टूरा हर ते डोकरी धर रिस कही। अपन के घर वाला करनी। अरे वाह भाई। अब्बड़ मारथा जी। कुछ करे ला बता, मोर तीर में आबे नहीं, मार दूं। बने लागथे। मसक दूं डोकरी मत पीता। उसने च मसकथा जी ते हा। हाँ, कसम एक तो गांव वाला मन देखी साले तो। अतना टाइम हो गे, दई ला तो बोले रहेंव जल्दी आ जाबे करके, पता नहीं फेर दई कदे कर अटक गे हे तो। दई वो, दई, ए दई। कोन रे? घर वर नहीं जाना हे दई, फेर ते कदे कर बैठ गे हस? सुन, सुन ना वो, ए वो। का? कोन आथे ते काले वही दहा जाबो। मैं का, मैं दई! काय रे? कदे कर बैठे हस डोकरी? बैठे हन तरिया पार में। त तरिया पार में कैसे करत हस ते हा वो? सुरतात हन ना वो। सुरतात हस? ते हम बोला वो मत का, तू तो खुद के रे, खुद के रे बता। दई, ओए। ना, अब्बड़ बेरा हो गे, घर जाबो न, कैसे करथस वो ते हा? रहा न रे, ओको कन्या गोठिया लेबो। काकर संग गोठियाबे दई? चल ना, माँ हा देखत होही ओती। जानथस नहीं, माँ गारी देथे तेला। देखन दे ना वो। देखे? कोन ला ना वो कथस दई तैं हा? त ना जी। चल ना दई, घर जाबो, चल। चल वो जाबो। चल। चला। अउ कइसे तुमन हाथ ला धर डरे हो? ये कोन हरे दई? ये? हाँ? ये तो ददा ए। ओहा 5 साल हो गे हे, मर गे हे डोकरी। वाह, मेला देखे बर आए हे। मेला देखे बर आए हे? हाँ। ये दई, कइसे तुमन हाथ वाथ ला नहीं छोड़ो? चलो जावन, चल, चल। तो ददा ल कहा। कइसे तोला कन्हो करा भूत परेत धर डरे हे का? वो हाथ ला कइसे नहीं छोड़त हस? वाह, भूत परेत नहीं धरे तो ददा धरे हे। खाली ददा, ददा, कोन हे कथों? वहू हमर दाई के हाथ ला धर डरे, छोड़त नहीं हे। कइसे कहत हस गा, तहूँ हमर दाई के हाथ ला छोड़ दे ना। तोर आँखी दिखथे नहीं अंधरी? मैं धरे ओकर हाथ ला, क्यों तोर दाई धरे मोर हाथ ला? बने देख दे। तो मोला अइसे काबर लागत कि मैं एकर आवाज ला कहीं सुने हों? ए, YouTube में सुने हो, YouTube में। YouTube में सुने हों? तैं करिक मुँह ल देख लेथों, देखा ना। चल जाबो, चल। तो तैं कर कइसे करत हस? रहा ना रे, चलो, ओती जाबो। कोनो प्रसाद लानिस खाऊं कहिके देखा। तो हमर दाई के हाथ ला धर के बइठ के प्रसाद खाबे। हमन खाबो दुनो झन। पूछ पूछ हा डोकरा। ए, चुपचाप रह, माँ। तोला डोकरा घलोक कहाथे। त अपन के घर नमक मत छिड़क, बता, कम पट ला, दुनो पट ला, गिर। तोला शरम लागथे कि नहीं लागे, हैं? मैं हा शादी से मना कर देंव, तो हमर डोकरी से पटा दे रेस भाई। मैं, ओ ये डोकरी। अतना बड़े दुनिया में तोला छोकरी कमी हो गे रहिसे, छोकरी छोड़ के डोकरी धरे हस। हमर पसंद तो ना वो। और आके दिखता नहीं, मैं डोकरी धरे हूँ, मैं कोन धरे देखे दे। ना वो। चल। इसने मारथा जी। ए, माँ कसम कहा तो डोकरी समझा दे रहा, नहीं तो आज नहीं एकर मर्डर हो जाए, मर्डर। तें नी धरे हस दाई के हाथ ला। ए, अंधरी च रे, ये देख, ये देख। एक, दो, तीन, चार, पाँच। मतलब दाई धरे? तोर दाई पागल हो गे हे। तोर दाई ला पागल कुत्ता काटे हे। हाँ। तोर दाई पागल कुकुर के मांस खाए हे। एती आ, ना वो। अबे, ए, ए, एती आ, एती आ। ये साइज के मारता डोकरी। तो कइसे करथस डोकरी, तोला शरम लागथे नहीं लागे वो? ओ, ई ना आते मटमटा बर मटमटी। ना जी। तोला शरम लागथे कि नहीं लागे? जाबे कि नहीं जाबे? ते मोर राजा छोड़बे कि नहीं छोड़े डोकरी? मोर राजा हे। तोर राजा हे? तोर राजा। अउ मार डोकरी, अउ मार। अउ मार कर, गुत्तो। घुच ना। मोला एक ठन बात बता डोकरी, हैं? हमन ला दुनों झन ला तेहा देखेस तेकर सेती, हैं? कहीं मत करे कि तेहा बता दे हस। ए टुरी के ना आँखी फूटाथे ना वो। वो घलो कह दे दे। अरे मारी जानो कहा था डोकरी ला। मोर राजा हे। मोर राजा हे। मोर राजा हे। मोर राजा हे। अइसन कभू, अइसन कभू, अइसन कभू झन कभू वो, मया मर जाहूँ ना, मया मर जाहूँ ना। अइसन कभू झन कभू वो, मया मर जाहूँ ना, मया मर जाहूँ ना। तोर खातिर में हवँव कुंवारा, मोला कर रे मया के इशारा। तोर खातिर में हवँव कुंवारा, मोला कर रे मया के इशारा, मोला कर रे मया के इशारा। अइसे च मैं हा, अइसे च मैं हा, अइसे च मैं हा मर जाहूँ, मैं हा मर जाहूँ ना, मैं हा मर जाहूँ ना। जा, जा, तैं छोड़बे कि नहीं छोड़े डोकरी? बुलात हों माँ ला, बुलात हों, अभीच बुलात हों। माँ! ए माँ! ओकर माँ ल बलात जल्दी आ तो वो। सुन ना। काय? ओकर माँ ल बलात हे, तेकर इहाँ ले चल भट्ठा जाबो। फुरसा देखब एक साल बर। फेर ओ दे, फेर कोन आथे? फेर मोला देखी ता, फेर कही साले डोकरी धरे की। काबर चिल्लात हस? पापा कहाँ हे? तोर पापा? सुते होही भैंसा कुंभकर्ण हो। पापा ला तभो ले हम नी रोन। त तैं रोत काबर हस? का होगे तिमी? हम नी रोन ना वो। जाना तो। जानत हों, तोर संग तरिया गे रहिसे। काबर रोबे डोकरी, रोना बाजार गे रहिसे संग में। बाजार तो गे रिहिस माँ। हाँ। त जानत हस, बाजार ले आत रहेन ना, त दई ह मोला किहिसे, जा ते रेंगत रह, मैं एक कनिक पाछू पाछू आवत हूँ, मोला थक लागत हे किहिसे। हाँ। तहन तरिया कर रुक गे हे। हाँ। तहन ना मैं फेर गेंव नहीं, भइगे माँ गारी दिही, दई ल बुला के लानथों कहिके। हाँ। त गेंव नहीं, त दई ह ना, हाँ। एक झन टूरा के हाथ ला धर के बइठे हे। अतरे पगली, कतना जान पहचान ओकर गाँव में हे? जान पहचान वाला नहीं होय माँ। कइसे? अउ मैं पूछेंव नहीं, वो हाथ ला ना पूरा अइसे किटकिटा के धर धरे, वो छोड़त नहीं हे। अउ पूछेंव ना कोन हरे दई हे कहिके, त कइसे कथे, ए तो तोर दादा ए कथे। त सही कहत हस। हाँ, मैं सही कहत हूँ, पापा ल बुला के लेगहूँ तहन ओकरा। हाँ। अरे गा खुशी के पापा, जल्दी आ ना, बाद में सुतत रहिबे दई हे। सॉरी, कइसे डालते कहा तो डोकरी हे। देख नहीं, अगर झूठ निकलही तोर बात ना तो तोर बाबू मोला चिल्लाही। आन तो दे, पापा ला बताहूँ मोला। पहिली गवन करा के लाने राजा मोला, पहिली गवन करा के लाने राजा मोला, मैं कइसे बोलूं जी, डर लगत मोला, मैं कइसे बोलूं जी, डर लगत मोला। पहिली गवन करा के, पहिली गवन करा के लाने राजा मोला, मैं कइसे बोलूं जी, डर लगत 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 मोला। सुते के सिवाय कोई दूसरा काम आथे तोला, हैं? का होगे तुम्हारा? का होगे करत हे? दई कहाँ हे ते जानत हस का, हैं? का होगे तुम? खाली दई अच्छा जानथे, दई अच्छा जानथे कि कहाँ थे सब जानत हस, दई का कर डरिस तेला? का करे? कहाँ हे जानत हस दई हा? मैं कइसे जानहूँ ते? तरिया पार में एक झन टूरा के हाथ ला धर के बइठे हे। तो ना हो। का करे बर? हाँ, तो ते वो जी बात कहत रहो भैया। हाँ जी। करे बर कथस का? अंत तुम ते गोठियाथे का दई? अरे खाऊ खात रहिस होही, बाजार गे हे ओकर। ये भगवान, पतिया नहीं चमा। तोर दादा एक हाथ रिस का नोनी ला। अंत तुम ते गोठियाथे डोकरी हे दई, पगला गिस होही त। खुद पर एक धत्ता जैसा लागथे मोला तो। हाँ, हाँ, तो मतलब जाके देखे ला लग। चल जाके देखबे तब पता होही। ले चल तो। चल। हाँ, चल। नहीं होही, मार हो तू तो। चल ना, लेगा तू। अपन होके तैं छोड़े मोला, पाछू अकेला बता दे तोला। अपन होके तैं छोड़े मोला, पाछू अकेला बता दे तोला। लवरी वो। ये नहीं चलना। दगा दे के मारे, लवरी वो। दगा दे के मारे। ओ दे। ओ देख, ओ बइठे हे, ओ देख, जा। हाँ हो दई, अलकरहाच लागत हे, ओ बइठे तो हे। जा ना का पूछ के देखबे ते, हाँ। कहाँ हे रे? कहाँ हे? वो तो राखी आने दिखाते हैं। ओ, ऐसे डूब जा। पर नौटंकी दई, हमर डौका दई। दई। ओए। पाँव परत। खुश रह बेटा, खुश रह। कइसे, सब बढ़िया, बढ़िया? हाँ। कइसे बइठे हो? थक लागिस त हम बइठे हन। हाँ। ये बदहाल नहीं दिखत हो, ये मन कइसे बइठे हन? त एक कोन हरे कथों वो? ये रहा? हाँ। ये ह तो बाबू ए गा। मैं कहातेच रहेंव, ये गा, ये बात ह सही, ये बात ह गलत हे, ये तो ते काय कहस? नहीं रे, हमर दई अच्छा जानथे कहिके, आज तोर दई ह जनवा डारिस दुनिया ला, देख। मन कइसे लड़ाई खेलथे कथों? लड़ाई खेलथे कथों सही। मैं पूछ के देखूं का एकदम? हाँ, मैं पूछा। सही बता ना वो। सही में तो कहत हों गा, तो बाबूजी हरे। ते जा पूछ तो। जा ना पापा, पाँव पर लेबे, बाबूजी हरे कहाथे। ए वो। ओए। मोला चिन्हथस या? या, अपन के बहू बेटा, बहू नी चिन्हूं त कोन ला चिन्हूं? होश में आवे, होश में। त ए कोन ए दई हे? ये ह तो ससुर ए वो। मुबारक हो, तोला नवा बाप मिल गे। तो कइसे हाँसथस? हाँसथस रे, कहा था सही, कइसे कहा था, नहीं सुना दोस्त? अब पूछन। पूछ ले, भरोसा नहीं करे दई। सही हरे वो? हाँ, ये तो पिताजी हे गा। अउ खुश हस नहीं त? मैं खुश हूँ बेटा। हाँ, हाँ। हाँ। त पाँव परे लागी? पाँव परबे नहीं का गा? ए, पापा। कइसे गोठियाथे? अबे! वाह। साले मोला बेटा कथे ते मोला पापा कथे। बेटा हरे, बेटा। बेटा हरे। ओकर बेटा को मार के देखे, गारी देथे। बेटा ए वो, बेटा। देखो, हरे। तोर कहे के का मतलब हे? हाँ, हो। हरे धुन नहीं होय कि ते पूछे लागथे। अच्छा, उसमें बात है। हाँ, वहू ला मंजूर। ले, पूछ ले एक बार। हाँ, तेरा अक्कल नहीं है। पिताजी। तू वो ऐसी कैसी है? मेरा पिताजी कहाँ? या, वो देखे। हाँ, पिताजी, तहूँ जाके पूछ तो रहे का? हाँ। तहूँ का ससुर। ए वो? हाँ। यहाँ तो हमर सास हस, ठीक है? हाँ, हाँ। अउ ये कोन ए? हाँ, तोर ससुर हरे। ससुर मन? ए हा ना, मोर दिमाग मत खराब कर, चुपचाप भागे कर ले। या दई, अइसे लागिस जइसे मोर ससुर ह मोला गारी देथे कस लागिस का गो। पहली बार लगिस होही नहीं। हाँ, पहली पहली आ रहे हो तो अइसने गारी दे हमर ससुर। कितना खुश हे हमर घर दई ह। हाँ, खुश। पहली बार खुश हे। पहली बार खुश हे। अब बने बने खोजे हे, अब कइसे करबे? हमर घर सब बात ल कोन जानथे? तोर दई ह जानथे दई। त सियानी त ओकरे रद्दा म चले लागही हमन ला। ते कहना का चाहत हस? तो बने मतलब। कइसे गोठियाथे रही हम? हाँ? मतलब का हे तोर? हाँ? हाँ, का तो हे? अरे बिहाव कर देबो का दोनों। ये भगवान, डोकरी के बिहाव करबे, एको लाज शरम बाचे तोर हे? आओ। ते कर ले, महूँ एको झन संग बिहाव होके चल दे। कइसे पागल हरे? मैं डोकरी संग बिहाव करूँ। ना जी। तोर त उमन कइसे कथो, अब घर में दू झन बेटी हावे, ओकर मन के शादी कर तो चुपचाप रह रे, हमर घर मोरे उमर में कहीं बिहाव करबे तो? जानथे, ना जी। भले तुमन परिया परे रहन, जा कर तो डोकरी के शादी। त तोला काबर मिर्ची लागत हे, हैं? का झन डोकरा सन देख के करो ना शादी एकदम। दई तो अपन अपन पसंद या, अब सबो ला एकर दई अच्छा जानथे, देख, सबो ला जनवा डारिस। ना, देख तो ले, कोन लड़का हरे तेला। हाँ, मैं देखत हूँ। कोन अस गा ये रोगहा, मुँह दिखा ना, हैं? एला जानथों दई मैं, हाँ? हाँ। मंगलू कथे ना करिया असन मइसे, हाँ। तिकरे टूरा रे। अच्छा, मतलब वो मांगे ला रिहिस हमर घर ते? हाँ। हमन कइसे कहेन, लइका मन ला नी देन कहेन। हाँ, हाँ। मैं ह कहे रहेंव सियान ला ओकर घर, हाँ, हाँ। दई ह जानही कहिके। हाँ। त ये मन हमर दई ल पटात हे, से। अतका बड़े चाल चले हे? हाँ। हमन नोनी मन नइ देन कहेन त हमर डोकरी ला पटा डारिस ओमन हे। हाँ। बहुत बड़े खिलाड़ी हे गा ये मन ह तो हे। हाँ। कइसे करबे टूरा ल कथों? कस रे टूरा, तोला सरम वरम लागथे नहीं हे, बता तो। तोला लड़की के जरूरत रहिस त मोला कहे रहतेस दई हे। ना वो। तोर हाथ ला धरत हो। नहीं गा, मैं हा लड़की पता करे रहतेंव तोर बर, कहाथों हमर डोकरी ल काबर दिया दई, ये दई, ये दई, मया। सरी मया पलपलात गो। हमर ये मारी पीटा होता ना मला मया। ना वो। हमन कहीं नहीं हुआ ना, ना वो। अब हमन काय करबो हमन? अब हमन काय करबो, मियाँ बीबी राजी तो क्या करेंगे काजी हैं? अतका खुश मैं आज तक नहीं देखे रहेंव दई, डोकरी ल गो। रुक, पूछन धर दई ला, बड़े खुश। त काय बाजा लगाबो दई? गुदुम बाजा। हाँ, तोरे पसंद के लगी। अउ ते का मोहरी वाला रही? हाँ, गुदुम बाजा लगा दे। ना वो। गुदुम बाजा के हिसगा, दुनो झन के एक के पसंद नहीं गो। वाला डोकरी खुशी दिखा दो। ना जी। अतका मया, मारी के पीटा चालू होगे, देख गो। त मंदिर में होही ओ साधु की बिहाव ला? हो सकथे बिहाव हो जाबो ना वो। चुप! ते ह डोकरा जादा पुचुर पुचुर मत कर, कसम से कहा, एक कन हाथ। बेटा कबे? बेटा। अरे वो मोला बेटा कही, ओकर तोला बाबूजी कही। अउ दे देख नहीं, कइसे हमर डोकरी के हाथ ला जमजमा के धरे हे टूरा। हाँ। कइसे पागल वागल का बात करत हस मतलब? कइसे? अरे मैं नहीं धरों, डोकरी हाथ ला धरे, देखे दे। ये दई जमजमाए के धर डारे हे हमर डोकरी के हाथ ला गो, अतका मया। त कइसे करों? कसम, एला पावर चश्मा पहिना, एला अंधरी हो गया, अंधरी। ये दई धरे छवो, गो किल्ली ठका तो दई मैं आई। अतका मया दई मारी पीटा चालू हो गई। ए, मोंगरा, हाँ। त कहीं अइसे करथन? हाँ। त एकर पिताजी ल बला लाग। हाँ, उसने करथन। हैं? अब ते बताबे, कइसे बताना हे? हाँ, मैं समझ गया हूँ। हाँ। ठीक है, ते चिंता मत कर। हाँ। लेकिन ओकर घर ला तो मैं नहीं देखे हूँ। मैं हा देखे हूँ, माँ। हाँ, चलो, पहली कस के चमकाबे, अइसे में नहीं पतियाय हो। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ? हाँ। गलती डोकरी करे, साले सजा मैं पा। चल, चल। ना जी। चल। अरे, हमर बाप तोर सन देख जानी, हार्ट अटैक में मर जाई साले, लेना देना पड़ जाई। खात खवई दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, दिल जान जिगर तुझ पे निसार किया है। क्या? प्यार किया है रे बाबा, प्यार किया है, प्यार किया है रे बाबा, प्यार किया है। तूने मुझे कितना बेकरार किया है, तूने मुझे कितना बेकरार किया है। क्या? प्यार किया है, बहुत प्यार किया है, प्यार किया है रे बाबा, प्यार किया है, प्यार किया है रे बाबा, प्यार किया है, प्यार किया है रे, बहुत प्यार किया है। ए माँ, ओदे वाला घर हरे वो। अब ना, ओला? मोर संग गोठियाबेच मत, बता। तो अंधियार अंधियार दिखथे, लाइट वाइट नहीं लगाए। लाइट वाइट नहीं लगाए होही वो। एकदमेच गरीब हे का वो है। अइले मैं चिल्लात हूँ। कोनो हाबो गा घर में? कइसे नहीं सुने माँ? कोनो हाबो गा? नहीं सुनत हे, कइसे भैरा वैरा हे? अरे कोन बे? बे कथे माँ। गाँव घर के मइसन नीचे ना तो भड़वा बाहर निकल, पोलियो पिया बर आए हो तो नहीं। मोला बे कही। हमर चैन ला छीन के, हमर सुख चैन ला छीन के तुमन घर में सुरताहू। बाहर तो निकल पहिली। कहाँ हे गा? कतका बड़े वाले बिल्डिंग ले उतरत होही ती मेरे, अभी तक नहीं आए। आवत हों, कोन दे रहूं रास्ता ले। आ ना गा जल्दी। हव, हमर घर के कपाट एकदम कड़ा वाला हे, घुमते रहूं। अच्छा। भड़ांग! मोर डहर गिरबे। ये दई। ये कंधुरिया में निकल आते। डोकरा हे। या। ते मोला ये बता। तुमन कहाँ जात हो? हमन हा? हाँ? तोला तुमन घर छट्ठी भात खाय ला हन। तोला सूजी काकर, लगा दे। काकर? तोर बेटा के छट्ठी होत का गा? ओ, मोर बेटा के छट्ठी त कब के हो गे? छट्ठी होय, बिहाव होई ना वो। त तोर मरनी भात खाय बर आए हन गा, हमन ह जान। त कैसे? कैसे, कैसे गोठियाथो? कैसे, कैसे गाँव घर के, मैं गाँव घर में नहीं आही का, बता तो ही। नहीं, आय त बने करे गा, त का बात हे कहत? ये देखा, मैं ऐसे कहत हों। हाँ। ते मोला ये बता, तोर बेटा कहाँ हे? मोर राजा बेटा ल कथस? हाँ, हाँ। ओला त मैं बाजार भेजे हों। त अभी तक ले नहीं आए बाजार ले? आतेच होही, वो साग सब्जी बर भेजे हों। वो काय काय लानबे केहे हों? हाँ। भांटा लानबे, पताल अउ मिर्चा, धनिया। हाँ। भांटा नहीं, बड़े जान कुमड़ा ल धर के बैठे हाँ? तोर बेटा ह जाने। कुमड़ा मखना ल धरे हे। हाव। मखना नहीं होय डोकरा, ये तुमा हे। अब मैं घुमा फिरा के नहीं गोठियाओं, मैं साफ साफ बतात हों। तोर बेटा के हिम्मत कैसे होइस हमर डोकरी के हाथ ला धरे के, हैं? हमर इज्जत नहीं का, हैं? बता तो, बीच गली बीच खोर में हमर डोकरी के हाथ ला धर दे उसने, हैं? बाप रे, तैं कैसे बात करथस? कैसे बात करथस का? ई संस्कार दे हो तुमन लइका मन, तुमन, हैं? मोर लइका तोर दई के हाथ ला धर दी। देखिए। अरे, तब तो कहत हन, हाँ? कैसे हमन झूठ बोलत हन? तब हमन ला का फोकट के हमर डोकरी के इज्जत के बर्बाद करके हमन ला शौक हे का? बता तो तेहा। मतलब तुमन मोर लइका ल फंसाना चाहत हो, है नहीं? हमन तोर लइका नहीं फंसात हन, तुमन हमन ला फंसात हो। तो कैसे बात करथे गा? यकीन नहीं हो तो चल जाके देखबे तोर फूटे आँखी में। अउ सही बात नहीं होही ना, हाँ। तो महासमुंद में केस करहूँ तुम्हर मन पर। हाँ, अउ सही बात होही तो जेल करवाहूँ तुमन ला। हाँ, अब पहली मैं ह कुचरहूँ तोला कस के, समझ गे? चुप रह नोनी, तें लइका। काबर चुपचाप रही? मोर बेटी हे, बक रे नोनी, बक के गोठिया। बाप रे, जैसने ओकर महतारी तैसने बेटी हो जा। तो नहीं रही तो, हैं? जैसे तें, तोर बेटा उसने सिखाबे तोर बेटा ला, हमर डोकरी ल धरही जाके, हैं? बाप रे, पड़ पड़हीन। तो कैसे? चल देखबे, चल। मैं जब तक नहीं देखूँ ना मोर आँखी में, तब तक हाँ, तो चल ना गा, ले कोन कहाँ देखबे तोर बेटा ला? ले चलो, चलो। पतिया नहीं रोगा, चल ना। गुस्सा। हाँ, ई साथ साथ श्रीमान गौतम निषाद की ओर से 50 रुपये सप्रेम भेंट होय। अउ एक झन भैया तरफ से 100 रुपये सप्रेम भेंट होय। अउ भैया जी फरमाइश संबलपुरी गीत, ताओ, है नहीं, बाद में सुनाए के प्रयास करबो आप मन ला। ओदे देख ना का। कहाँ है? बन जाई जाहूं जिंदगी भर मैं कुंवारा, तेरे बर पाए जाए जनम दोबारा हो। तोर बर जाई जाहूं जिंदगी भर मैं कुंवारा हो, तेरे बर पाए जाए जनम दोबारा हो। तो ले तो इकर घर में आ गेंव, कदे कर हे दिखत नहीं। ए गा, बखरी डहन बैठे होते, देख ना, ओदे। हाँ? त ओदे, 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 दोनों झन बैठे दे। ये मन हरे? त कैसे? एक कन जाके देख ले। अउ ये कहाँ हे? सगा कहाँ हे? या, सगा जोहार ले, जोहार ले। अब्बड़ दिन मुलाकात होइस। हाँ, अब कैसे करबे? अब शादी बर भी हम तो लगे छे। काकर? हैं? काकर? बता डारे हस का? बता डारे, लेकिन पतिया नहीं का मोर बात ला, मैं ऐसे हूँ। का हे, तुम्हार घर ते खोजत रहे? हाँ, हाँ। मतलब तोर लड़का बर का? लड़का बर लड़की खोजत रहे उधारी। तो पसंद कर डारे तोर लड़का तो। लड़की? हाँ? ना हो। हाँ? बता दे ना वो, बता। नहीं पतियाथे जाके। बने सुंदर असन हे। अब्बड़ सुंदर, ओकर असन दुनिया में नहीं होही गो। हमार घर जानत लागे, शीला कहा। ता। शीला नाव हे? हाँ। अउ ओला पसंद करे? हाँ। त ये तो उल्टा कहा दिस हे, हमर दई के हाथ धरे हे कहिके। ओकरे नाव हे यार, मोला बता तू नहीं हो। ओकरे नाव शीला हरे जी। ता। ओ, त मैं कैसे पतियाहूँ जी? तुमन जबरन के मोर लइका ल उसने इल्जाम मत लगाओ। नहीं। जबरन के नहीं गा, तुमन हा चाल चले हो हमर मन संग जाने, हमर घर लड़की देखे बर आ रहे हो तुमन हा, त हमर डोकरी हा नी देन के मार पीट के भगाइस, तो पहली हमर डोकरी ल पटाए हो, ओकर बाद टूरी मन ल लेगबो कहात हो, हैं? ओहो, मैं जब तक नहीं देखूं तब तक नहीं पतियाऊं। जा देखबे, जा बैठो। कहाँ? अउ देखबे ना, अउ देख, देख। हाँ, हाँ। ओकर बाद हमन फैसला करबो, जा। मैं अभी देखत हों, तहन बतात हों। या। या। मामा, सियानिन। ओए, पाँव परत हों मामा। या। मैं हा मामा, मामा नहीं हूँ। त अपन ये कैसे करथे गा? हाँ, अपन के ससुर ला ममा नी कबो त काय कबो? बाबूजी। ये कोन हे? तुंहर बेटा हरे। हाँ? हाँ। राजा? मुड़ी खोल ना रे। कोनो टूरा हर रहत रे। या। ते कइसे कर बइठे हस रे? ते कइसे बइठे हस? बने नी लागत। अरे मुंह ल खोल ना। तोला मैं कस रे बेटा, बजार भेजे रहेंव रे, हैं? साग सब्जी लानबे कहे रहेंव। ते कोई जन छोकरी ल नी आन के डोकरी ल धर के बइठे हस रे, कर रे। हमर मन के पसंद ना। या। माँ कसम, पसंद मोर बाप नी रहितिस नी, कनपट ला दे देथंव अभी। का होगे? अउ एकर जले में नमा छिड़ के ला, क्या हो बाबू? ओ, इसने नी कहा जी, सियान सामरथ आदमी। तेहा ना डोकरी चुपचाप रह। हाँ हो। एक बात त ते हमर घर में नी आते जी, ते काबर कर घर आहे? ए डोकरी जान देते तो घर जाहूँ। यहाँ घर नी जान देते। अरे हाथ ला धरे नी देखा तू। ना हो। एला छोड़ ना सियानी, छोड़ ना वो। एक बात मानबे? हाँ। एक बात का, मोर बाबूजी के हाथ अब देखे। नहीं, नहीं, नहीं। अब वो मन काय कहत रहिस हे? तोर बेटा ह धरे हे कहत रहे। हाँ भाई। नी, मोर बेटा से रे पतिया तो तोर बात ला ये धरे तेल में देखत हे दे। ना, पूरा लाल हो गया करा। लाल हो गया रे। छोड़ ना दाई। अब कतका नाले था। छोड़ ना सियानी। जल्दी आ। ओहो। ओ, सत्ती जाते डोकरा। सियान आदमी हो तो धक्कल दिस मुही ला। तुमन नी लागो मामा। बताओ, एकर उमर के लिहाज करत नहीं, ततका जन बड़ा पड़ गई। फाल्गुन जाओ ना वो एक आज। रहा गा मोला हाथ ला टमड़न दे कनी। हाँ, टमरो, टमरो। तब होले कतेक दिन में हो जाही? का? का लगा दे? मरे कुमार में लगा बड़ा ढंग के। माँ कसम। ना हो। ये तो उल्टा लागत हे भाई, मोर दिमाग से उल्टा लागत हे। अरे बड़ा विचित्र लागत हे, अभी नाड़ी छुए हूँ। मतलब कतका दिन में आ जाही? डोकरी ल बीमारी हे। का हा जी कथस? ये तो नाड़ी छुए हूँ लोग लइका कथस। नहीं जी, ते नहीं जानत हस सगा, एला कहीं भूत प्रेत धरे हे कस लागत हे। मैं नाड़ी ल देख के जानत नहीं, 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 वो का हे ना, हमर गाँव को करा सड़क में, अच्छा। वो बोइर पेड़ हे, हाँ। उही में मसान मर रथे, हाँ। तो उही धरे हे, लागत। ए, कैसे मसान धरे? तुहर गाँव में बइगा वइगा नहीं हे? हमर गाँव में तो नहीं हे, फेर मैं एक झन बइगा ल जानथों। जानथस? तब बहुत पहुँचे हुए बाबा ए वो। ऐसे का? तब। तो एक काम करते हो, हाँ। ओला फोन लगा लूंगी कि बुलाते हो का? बुलाते? बइगा ला कथों जी, बइगा ला। जानथस का हो? हाँ, मैं जानथों। नंबर हे, जल्दी बुलाओ। हाँ, ले, ठीक हे, मैं जल्दी हाँ, नंबर लगा। ओला देरी नहीं करों मैं। फोन लगा दे। हेलो। नहीं, चार्ज नहीं दई। हेलो। हेलो। अरे, पाँव परत हों महाराज। मोंगरा माय पुराना लवर। ये दई। स्पीकर ला बंद कर लो रे। मोबाइल बिगड़ गे महाराज, स्पीकर करे हों, उसने मत गोठियाव ना दई। बेबी। Yes baby. बहुत दिनों बाद बाबा जी को याद किया। महाराज, काम बुता में समय नहीं मिले महाराज। मोंगरा। हाँ महाराज। आजकल अपने आश्रम में क्यों नहीं आ रही हो? नहीं जानता ही, का करे बर जाबो, सॉरी, घर में काम बुता परे हे। ये महाराज। वो दो बच्ची दिया था तेरे को, वो मेरा ही अंश है। ये दई, अब्बड़ मजाक करथे दई गऊ। बने हे महाराज, सबो झन बने हे, फेर बहुत बड़े समस्या पर गे हे महाराज। क्या समस्या आ गए मोंगरा? हमर डोकरी, हमर इहाँ डोकरी पगला गे हे महाराज, अंते तंते गोठियाथे दई, होश में नहीं हे कस लागथे वो। कुछ डिटेल में बताओ। हाँ, वो डोकरी ह ना महाराज, एक झन जवान टूरा के हाथ ला धर के बइठ गे हे महाराज। असंभव! नहीं? संभव हे महाराज, देख लो तुमन ह पतिया। छोकरा ने डोकरी को धर दिया। डोकरी ह धर दे हे महाराज, छोकरा ला। मुझे फिर आना पड़ेगा ना? जल्दी आओ महाराज, मोर घर ला बना दो दई, तुंहर एहसान नहीं भूलों जिंदगी भर में। पूरा पूजा पाठ का सामान रेडी रखो, मैं अपने आश्रम से अपने चेलियों के साथ आ रहा हूँ। हाँ महाराज, जल्दी से जल्दी आ जाओ तुमन। जय त्रिकाल देव। आथे गा। लगत हे का ते लगत हे। हाँ, हाँ। डोकरी ला धर के आबे बाबा मोर अंगना वो। हम पांच बदरी करेला पांच दोना वो, हम पांच बदरी करेला पांच दोना वो। झुपत झुपत आबे बाबा मोर अंगना वो, चेली ला धर के आबे बाबा मोर अंगना वो।